ब्रह्मस्पते यज्ञे गोपाय संयज्ञे पायज्ञं पदे नमो नमः। ओम कलशस्य रुद्रकृष्णे विष्णु सहस्रनाम अघोरे तत्त्वं ब्रह्मा मध्ये मासो गणार्थं कुक्षादु सागरा सर्वे सप्तदेवा वसुंधरां ऋग्वेदो सर्वे सामवेदो कर्मणां अंगे सहिता सर्वे कलशन्तु मातृजां गंगे चौने चैव गोदावरे सरस्वते नर्मदा शिवालये जले सुन्दरिधरो इति कलशा दृष्ट्वा जपेत्। ओम ब्रह्मदेवता आवाहयामि आवाहयामि आवाहितो भवाम् स्थापयामि साक्षो भवाम् सन्निहितो भवाम् अवकुण्ठितो भवाम् व्याप्तो भवाम् वरदो भवाम् श्री ब्रह्मदेवताभ्यो नमो नमः। गायं समर्पयामि आवाहयामि रक्तसिंहासनं समर्पयामि पादोपाद्यं पाद्यं समर्पयामि अष्टवस्त्रं समर्पयामि मुखामुखाभ्याम् आचमनीय समर्पयामि। ॐ तां तारमिन्द्रं मरुतामिन्द्रं हरे हरे स्वावहं शूरमिन्द्रं हवेर्शक्रं पुरोतो विग्रहं सत्यहोमो गन्धाध्वादनिग्रहम् इति इंद्रदेवताभ्यो नमः। ओम नमः सूरवादेशबलाय यशस्विने इंद्राय वज्राय हुतात्मये नमो नमः। पूर्वदिक्पालकाय इंद्रदेवाय नमः। देवराजाय विद्महे वज्रास्ताय धीमहि तन्नो इंद्रदेवः प्रचोदयात्। कपिलेश राजाधिराजाय प्रसह्याय नमो देवाय नमः। नीलतो यदमध्यस्थे विज्जुल्ले केवभास्करं निवार शोकमत्तन्ने पीतावा सत्यनोपमा सस्याय शिखाय मध्ये परमात्मा अवस्था स ब्रह्मा स शिवा सारितेन्द्र सोऽस्मर परमस्मराट्। ओम तद्ब्रह्मा ओम तदात्मयो ओम तदात्मा ओम तत्सत्सत्यम् ओम तद्गुरो नमः। अन्तस्तरति भोगेशो गृहाय विश्वमूर्तिरो ईशानस्य विद्यानाम् ईश्वरस्य भूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे इंद्राय वज्रहस्ताय हृदये नमो नमः। पूर्वदिक्पालकाय इंद्रदेवाय नमः। देवराजाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्रदेवः प्रचोदयात्। खगेशाय नमः अजाय नमः वज्राय नमः वज्रदेहाय नमः प्रबोधाय नमः अभूताय नमः अंगाय नमः शास्त्राय नमः पिनाकिने नमः तदशीपाय नमः। इंद्रवीर्याम् इंद्रपूजः येदशर्गो यवाहनस्य सत्ये पुत्रपरिवारमाभ्यां प्रसीदन्तु भूत्वा अवाहनः पूजनः तां तारारुन्द्राम् ॐ तारारुन्द्रपितामभ्याम् अभयहरे सुवारं स्वरन्धां हरेशक्रां ओरोपपुत्रां सत्यमोरो घवाधष्टाम् इद इन्द्रदेवताभ्यो नमः। ॐ नमो शिवाय विष्णुवज्रेश्वरीन्द्राय वज्रहस्ताय अप्पये नमः। पूर्वदिक्पालकाय इंद्राय देवाय नमो नमः। देवाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्रदेवः प्रचोदयात्। ओम प्राणाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा ब्रह्मणाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा। द्राक्षे नारिकेलरम्भा फलनैवेद्यं समर्पयामि। मध्ये मध्ये स्वामोदकं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलार्चनं पूजा सात्पुण्यातं यथा शक्ति सुवर्णदक्षिणां समर्पयामि। शिरसा नमस्कारं करोमि यस्य स्मृत्या जनमोक्षादमुक्तिदायकं निवनं सम्पूर्णताम्याते सगोमन्ये स्वासुं मन्त्रैनं ध्यायेनं भक्तिनं महेश्वरां यत्पूजितमयासेवा परिपूर्णं सदस्ते अनेन भगवान् श्री इंद्रदेवताभ्यानेन भगवान् सर्वन्तर्यामी सुप्रीतः सुप्रसन्नः भवतो। साक्षिर्लोकं शान्ति शान्ति शान्ति। देवस्तमे लोके
वैष्णवराय विद्महे सप्तजिह्वाय धीमहि तन्नो अग्निदेवः प्रचोदयात्। ॐ अग्निरुद्रारूपाय नमो वैष्णवाय च रूपाय जगज्जीवनमूर्तये महाज्वालाय विद्महे अग्निमध्याय धीमहि तन्नो अग्निदेवः प्रचोदयात्। ॐ अग्निरुद्रारूपाय नमो वैष्णवाय च नमस्देवासुरूपाय जगज्जीवनमूर्तये ॐ अग्निरुद्रारूपाय नमो वैष्णवाय च ॐ महाज्वालाय विद्महे अग्निमध्याय धीमहि तन्नो अग्निदेवः प्रचोदयात्। ॐ अग्निये नमः। ॐ अग्निये नमः। महाज्वालाय विद्महे अग्निमध्याय धीमहि तन्नो अग्निदेवः प्रचोदयात्। ओम जष्णोदमनातिथेन इमं नो यज्ञे मयर्ना विद्वन्निस्वन्नग्नेऽभियों विरते सत्वम् ओम आवर्मा इति मन्त्रस्यां राहुग्राणां ऋषिः अग्निदेवता तिष्ठुप्तचन्दः अग्निदेवता वाहयामि विनियोगः मन्त्रस्य ओम यज्ञस्य यज्ञेन यज्ञमयजन्तु देवान् स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्तेहनाकं महिमानः सजन्तेऽत्र पूर्वे साद्या सन्ति देवान् जय मंगलम जय पार्वती ಫಸ್ಟ್ ಇದು ಮಾಡೋಣ ಆಮೇಲೆ अग्निमुखे कृत्वा ओम आगम तोरसे विष्णुमेनो यजमहे सोमरसाय देवाय विष्णुर्दोमर्दयन्तस्याम् ओम विष्णुर्दोमनो अतिर्भुर्वाणो नमो यज्ञो बाह्वये विद्वान् विश्वा अग्नि अभयोग्नोयोत्यो विष्णुमान् भोगोलये ओम दिक्पादस्तः अस्याकृता बद्धोषमायुषा महादेव अत्यन्त अलेनिशाः ओम एताय देवपुरुषे नस्तवपूर्वा इतायास गर्भे अदम उजामहाराज विश्वमनः भक्तानुगास्ते विश्वलोकः तुपम करेंडो दर्बित नाम तुण दर्बित करते ಇಲ್ಲೇ ನೋಡಿಲ್ಲೇ ಇಲ್ಲಿಂದ ಇದ್ದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ अग्नि छोड़ तुपदलाक
ಬಿಡು ಅದ್ರಾಗ ಹಂಗಿರ್ಲಿ ಬಿಡು ಅದ್ರ ಧರ್ಮ ಹಂಗಿರ್ಲಿ ಸಾಕು ये साई देव प्रदेशेनो सर्वपूर्वायुतासुरा ओम गर्भे अतः उजामानो दृश्यमानः प्रत्यन्मुखास्ते विश्वतोमुखः ये अग्नि शाण्डिल्य गोत्रान् मेषा रोरो वैष्णवा प्राग्मुखो देवा प्रत्यन्मुखो सनः महे मुखो भव इत्यादि ध्यात्वाना गुरुना ब्रह्मादेवता पूर्वात्मस्ते ब्रह्मणे देवता प्रियः ब्राह्मणा भावं दृश्यते भूतः समस्ताव्यारुते प्रजापते ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् निरुत देवताभ्यो इदं नमः सद्यो जातादि मंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि अनादिशास्त्रं चैतन्यं च स्वरूपकं चिदंगं वृषभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणं युहोतिं धारयामि गन्धर्वनितनमो नवोदिव्यगन्धं धारयामि मंत्राक्षतं समर्पयामि नानाविधोपरिमलपत्र पुष्पाणि समर्पयामि दोपाघ्रापयामि दोपदीपान्त्राक्षं समर्पयामि ओम नमस्ते महाराय नमो वैष्णवाय नमस्ते मदेवाय नमस्ते कालरूपे दक्षिण दिक्पालका धर्मदेवताय नमः ओम नमो सूर्यपुत्राय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात् ओम सुगं पान्तमावायं प्रणतो यस्मिन् नक्षत्रे योगेतराधा यस्मिन्नेवाभ्यं पिञ्जरा देवाङ्गस्य शुक्राणं अभिषाय जामः ओम नमस्ते धर्मराजाय नमो वैष्णवाय नमस्ते मदेवाय नमस्ते कालरूपे दक्षिण दिक्पालका धर्मदेवताय नमः ओम नैऋत्यदेवताभ्यो नमः नैऋत्यदेवताभ्यो नमः नमस्ते राक्षसेन्द्राय महानिवृतमे नमः नैऋत्यदिक्पालकाय नमः नैऋत्यदेशाय नमः वरुणाय नमः अन्त्रये नमः कुलपुष्टये नमः भयानकाय नमः रुद्रकेशाय नमः उलूपाक्षाय नमः भ्रोम्राय नमः उलोपिताय नमः दष्टकामनाय नमः नैऋत्यपूर्तः ये दशरुद्रोपूर्तः भोजः ओम नैऋत्यदेवताय इदं नमः वरुण ब्रह्मणा वरुण ओम वरुदेवताभ्यो नमः वदप्पयामि ब्रह्मणा वन्दनमस्ते शास्त्रे समारोहिर्वेदमानो वरेह मध्योराय आलोपुरे अनेन वरुदेवतावाह्यामि भवाय नमः भवाय नमः प्राजस्ताय नमः भगवाय नमः श्वेताय नमः जयभद्राय नमः दीर्घवाय नमः वंशाय नमः वरोगाय नमः भवाय नमः वरापुरदाश्वाय पूजा नमस्ते रूपाय नमस्ते गुरुत्रे वरुणादीनां वेदानां रूपाय ते नमः पश्चिम दिक्पालका वरुदेवताय आवाहयामि स्थापयामि पूजयामि वायुदेव ओम वायुदेवताभ्यो नमः अनादिशेषभद्रं सहस्रेण रूपोपयामि यद्रं वायु अस्मिन् अनुशामाय स्वां यायां पात्रं सुते सदानः ओम शिवाय नमः वायुवेगाय नमः सूक्ष्माय नमः प्रोक्षाय नमः भयंकराय नमः प्रचुरत्मराय नमः इत्यस्य वायुदेवता वाहनं आवाहनं ओम नमस्ते वायुवेदाय नमस्ते गुरुत्रे प्राणाधीनां वायुवेदाय नमस्ते वायुवे नमः वायुदिक्पालका वायुवे नमः वायुपूजाय रुद्रो इत्यादि पूजा पूर्वदा कुबेरा ओम नमः सोमाय सौम्याय देवाय महात्मने शिवज्ञाय कोलाय देवन्दवाय
नमः कुबेर पूरिताय नमः ओम नमो सोमाय सौम्याय धृताय महात्मने शिवते प्रोयाय नमः उत्तर दिक्पादा कुबेर देवता वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कुबेर देवताभ्यो नमः ओम तमीशानां जगत्पत्रं सुष्टः भेजुन्तोषो महेशामहयां पोषामोदा वेदसामासिद्धये रक्षणापायो गतमस्तास्त्वम् ओम ईशान्य देवता आवाहयामि ओम नमः शिवाय शान्ताय सुखिराय नमोते ईशानाय नमस्तुभ्यं देशिकाय शम्भवे ईशान्य दिक्पालकाय ईश्वरे देवो नमो नमः ईशानाय नमः विघ्नेश्वराय नमः ज्ञानाय नमः पितृभीमाय नमः भूतपाय नमः अजाय नमः भवाय नमः मित्राय नमः सर्वोद्धारकाय नमः सुरकृते नमः ईशानपूजिताय नमः ओम ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपदब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवोमे अस्तु ओम शान्ति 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 करेक्ट अन्न इंद्राय स्वाहा इंद्राय नमः इंद्राय स्वाहा इंद्राय नमः इंद्राय स्वाहा इंद्राय नमः गम गणपति ಅಂತ ओम अग्नि स्वाग्निदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः अग्नि स्वाग्निदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम अग्नि स्वाग्निदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम धर्मदेवतये इदं नमः ओम गणपतये नमः धर्मदेवतेभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः धर्मदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम निररतदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम निररतदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम वर्णदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम वर्णदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम वायुव्यदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम वायुव्यदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम कुबेरदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः कुबेरदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम कुबेरदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ईशान्यदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ओम ईशानदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः यज्ञेन यजन्तु देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते अनाकं महिमानः सजन्तयन्त्र पूर्वे साध्या सन्ति देवान् गणपतये इदं नमः ओम नैऋत्यदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः नैऋत्यदेवताभ्यो इदं नमः ओम गणपतये नमः ऋषिः अग्निस्तिष्ठश्चन्दः इत्मदाने विनियोगः ओमयन्त यद्वा आत्मा जाता वेद प्रजाया पशुभि ब्रह्मा वर्चस्सेने देवा समुदाय स्वागं गणपतये नमः ओम प्रजाये प्रजापति ब्रह्मा प्रचस्य देवा समुदाय स्वागं ओम गणपतये नमः जाता वेदस्य अग्निये इदं नमः ओम गणपतये नमः जाता वेदस्य अग्निये इदं नमः ओम गणपतये नमः ओम प्रजापतये
प्रजापतये नमः ॐ प्रजापतये स्वाहा प्रजापतये नमः ॐ प्रजापतये स्वाहा प्रजापतये नमः आग्नेय स्वाहा आग्नेये नमः सोमाय स्वाहा सोमाये नमः सोमाय स्वाहा सोमाये नमः निधनपतये स्वाहा निधनपतये नमः निधनपतये स्वाहा निधनपतये नमः निधनपतये स्वाहा निधनपतये नमः ऊर्ध्वलिङ्गाय स्वाहा ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय स्वाहा हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय स्वाहा सुवर्णाय नमः दिव्याय स्वाहा दिव्यलिङ्गाय नमः शम्भुवे स्वाहा ॐ भवलिङ्गाय नमः शिवाय स्वाहा ॐ शिवलिङ्गाय नमः शिवाय स्वाहा शिवलिङ्गाय ॐ ज्वालाय स्वाहा ॐ ज्वाललिङ्गाय नमः आत्मलिङ्गाय स्वाहा ॐ आत्मलिङ्गाय नमः परमलिङ्गाय नमः स्वाहा
ఈశ్వరాయ స్వాహ. ఓం శ్రీనంది బృంగిరి వీర కవీర భద్ర విశ్వశంభ వయముడు ఓం కదశం కత్తుశం కదాం కరేణ కదాం గంధాకరణ దేవకరణ విశ్వకరణ వీరకరణ విజయకరణ వికరణ గోకరణ ఏవ సిద్ధమో సిద్ధయేవ రామ ప్రియా దశే గురు కన్ను దివి వృందావన కన్నపాయ పుష్పంత ఈశ్వరాయ స్వాహ. ఓం శ్రీనంది బృంగిరి వీర కవీర భద్ర విశ్వశంభ కదశం కత్తుశం కదాం కరేణ కదాం గంధాకరణ దేవకరణ విశ్వకరణ వీరకరణ విజయకరణ ఇక్కడ గోకరణ ఏవ సిద్ధమో సిద్ధమయేవ రామ ప్రియా దశే గురు కన్ను దివి వృందావన పుష్పంత ఈశ్వర ప్రముఖ ప్రథమ గణాధీశ్వర దేవతాయ స్వాహ. ప్రణవతోస్మి దివాకరం. ఓం సూర్యాయ స్వాహా సూర్యాయ ఇదం నమః. దది శంఖతుషారవం నవసముద్భవం నమామి శశీనాం సోమం శంభర్ముఖడభూషణం. ఓం చంద్రాయ స్వాహా చంద్రాయ ఇదం నమః. ఓం అగ్నిరధ్యం వికుటపరే స్వర్ణేపుత్రే మమాక్షర నివేశే స్వాహ. ఓం కుజగ్రహాయ ఇదం నమః. ఓం ఉద్భవే స్వర్ణే ప్రయుక్తే విష్ణుభస్తే విజయమయంత పుణ్యం పురుషంస్తే పరమేమా బ్రహ్మదాస్యం తత్మేతాయ స్వాహ. ఓం కుజగ్రహాయ ఇదం నమః. ఓం విష్ణు రామసే విష్ణు విష్ణుసే విష్ణు విష్ణు ధ్రువసే వైష్ణవసే విష్ణవే స్వాహ. ఓం కుజగ్రహాయ ఇదం నమః. బృహస్పతే బృహస్పతే అజంతం యోహమతాం బుద్ధాం కృతమజ్జనేశో యద్ధన్యదత్వా సత్సదా. ఓం దశాయ విష్ణుస్తేజో సంగీతవస్తురాంగాయ స్వాహ. ఓం బృహస్పతిగణాయ ఓం బృహస్పతిగాయ నమః. ఓం శుక్రంతే అన్యదింతే అన్యద్విషారోగ్యాన్ని గురురాజే స్వాహ. ఓం శుక్రగ్రహాయ నమః. ఓం షణ్ణోదే గం గణపతయే ఇదం నమః. ఓం శన్నోదే విష్ణవే ఆత్మభూతప్రీతే షణ్ణోస్కుమాన్ ప్రజాపతే తద్భీమో విశ్వజాతాని ప్రతిమా అమూలాయ స్వాహ. ఓం కయా చిత్తా భోరుతే సదా వస్తా కయా సిష్టముత్తాం ఆరాధం. ఓం తద్దిగ్గణం వైశ్వాం అధ్యాద దేవో దివా ప్రవృత్తః. ఓం స్వాహ. గణపతయే ఇదం నమః. ఓం సచిత్రచింతం చింతాయ తస్మై చిత్రాక్షుత్రా చిత్రాకం వయోధాం చంద్రాం లయం ప్రవీరం బంధుం చంద్రాం చంద్రాభరణం చైవ స్వాహ. ఓం కేతవే స్వాహ. గణపతయే ఇదం నమః. ఓం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పుష్టివర్ధనం నిర్వాణం వరుణాం ఉత్తమం మోక్షమాం
మృత్యుంజయాయ స్వాహా ఓం గణపతయే ఇదం నమః ఓం గణాన్వా గణపతిం నమామహే కవిం కవీనామస్మస్తవం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదానం శృణ్వన్నోతకస్యే సదాతం స్వాహా ఓం గణపతయే ఇదం నమః ఓం గణాన్వా గణపతిం నమామహే కవిం కవీనామస్మస్తవం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదానం శృణ్వన్నోతకస్యే సదాతం ఓం మహాగణపతయే స్వాహా ఓం ఏదం చతుర్వస్త్రం పాశా పుంసం ధారణం దండం శ్రవణం వస్త్రం